नाज़रीन, उस्ताद बुखारी गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू में सस्तो ऐं तकड़ो इंसाफ़ फराम कंदड़ इदारे मुहतसिब बाबति सेमिनार ऐं वर्कशॉप कोठायो वियो। सेमिनार में वॾे अंग में प्रोफेसरनि, सिविल सोसाइटी जे अॻुवाणनि, शागिर्दनि शिरकत कई। सेमिनार खे ख़िताब कंदे रीजनल डायरेक्टर मुहतसिब नादिर अली जमाली जो चवणु हो त पूरी दुनिया में मुहतसिब इदारा कमु करे रहिया आहिनि, जंहिंमें अवाम खे तकड़ो ऐं सस्तो इंसाफ़ फराम थी रहियो आहे। सूबाई मुहतसिब अवाम जे मसइलनि ते अवामी शिकायतुनि जे मद्देनज़र कमु करे रही आहे। हिन वक़्त में मुहतसिब दादू जी ऑफिस में 170 केस हली रहिया आहिनि। हिन चयो त सूबाई खातनि में अवाम जा जाइज़ मसइला हल न थियण ते अवाम सिधी रीति बिना कंहिं वकील जे असां वटि केस दाख़िल कराए सघनि था। अवाम जा जाइज़ मसइला तकड़ा ऐं तुर्त हल कराया वेंदा। हिन चयो त मुआशिरे में कंहिं बि माण्हू सां नाइंसाफ़ी थिए, कंहिं बि शोबे में टैक्स जो शोबो हुजे, बोर्ड जो मसइलो हुजे, ट्रेज़री जो मसइलो हुजे, म्यूनिसिपल सां लाॻापियल मसइलो हुजे, पुलिस, यूनियन काउंसिल, पब्लिक हेल्थ समेत सूबाई खाते में मसइलो हुजे त बिना वकील जे मदद जे अवां जो मसइलो हल थी सघे थो। शर्त उहो आहे त आम माण्हू खे पंहिंजे मसइले जे हल करण लाइ दरख़्वास्त दाख़िल कराइणी पवंदी। जॾहिं त उन मौक़े ते डिप्टी रजिस्ट्रार दादू समीउल्लाह जोयो, प्रोफेसर सुहेल अहमद कलोड़ो, प्रोफेसर रशीद लगारी, प्रोफेसर मंसूर लगारी, CRC अॻुवाण न्याज़ चांडियो, साफ़ी दानिश खुश्क, साफ़ी अल्लाह बख्श खुश्क ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ।